बात भली दिन पाधरा, पेंडज पाकी बोर, घर भींडळ घोड़ा जीणे, पछे लाडूजी मारे चोर। चोर। बाथां संदा मामला, दरियावां संदा फेर, नंदियां बेऊं ताबळी, पछे घर रे फौजां घेर। घेर। तो रावजी कयो, घर रे फौजां घेर, दही की चामली, गिर्द मिर्द हो जाय, दवाई फिरे राजा राम री। राम री साहब, वाह भाई मार साहब। हाँ, रामेश्वर जी। जणा कयो है भाई के कित्ती चीज तो आपां नेड़ी भली और कित्ती चीज अळगी भली। आपां घर गृहस्थी हां और आपां रे घरूं के भाई अळगी चीज इत्ती होणी चाहिए और नेड़ी इत्ती होणी चाहिए के ठाकर द्वारो पंडितां, खेत पूत परिवार, इतरा नेड़ा भला भाई काम पड़े सौ बार। सौ बार। पण ठाकर द्वारो भगवान रे मिंदर ने कहियो है के भाई भगवान रो मिंदर खन्ने वे तो उठ बार पर दर्शन हो जावे। हाँ, आवाज आवे। तो कहियो ठाकर द्वारो और पंडित, पंडित ही खन्ने होणो चाहिए। ब्राह्मण। खेत और पूत और परिवार, लड़को वे, नेरो हो जा, पूरो परिवार वे तो खन्ने वे, तो दुख है, पीड़ है, हाज है, मांद है, जकर मई 100 आदमी हाजर होई जावे है। जणा पाछो कयो है के ठग रो पाड़ोस नी होणो चाहिए। हाँ, वो काम रखो। हाँ। ठग ठाकर ने चोर, सगो जवाई धीव, इतरा अळगा भला भाई, सोसो पावे न जीव। ए थोड़ा आगा चाहिए। ए अळगा होणा चाहिए। तो ठग रो पाड़ोस नी होणो चाहिए, चोर रो भी पाड़ोस नी होणो चाहिए। सही बात। जणा कहे भाई, और देश देश री शोभा करे। अच्छा। तो ने नशो आदमी ने नी करणो चाहिए, और नशो खराब है, घर रो हानिकार है, शरीर रो भी हानिकार है। अरे सा, अरे राव जी। तो नशा रे वास्ते ये कयो है कि आदमी और कोई तरह हूँ नशो हिकावे तो दोख हूँ भी हिकावे है, और मन रे माई विचार करे, फलाणो आदमी ऊंचो चढ़ियोड़ो है, या भले घर में ठीक है, या शरीर में ठीक है, तूने कोई कारण आपरे स्वार्थ रे वास्ते नशो हिकाया करे। हाँ, कमजोर करने वास्ते। वाह राव जी, वाह राम। तो नशो खराब है, नशो नी होणो चाहिए। पण पहला री समय में देखो, कई कई आ वातावरण पहला ही चाले है कि जयपुर दरबार राम सिंह जी हा। अच्छा। और राम सिंह जी रे बाबोसा नशो करता। अच्छा। जणा उण टेम रे माई खने चौधरी चौटिया बैठ रहता। हाँ। और सभा होती, गढ़ डावण गोळा गिटण, हाथियां देण हमल, ताप पड़े तलवार री, तू बेगो आजे अमल। अमल। भागे इण सूं बैर, सनमन वे सही, कुण के इने जहर, पछे कालो इमरत किसनिया। किसनिया। एना आछी तरह बढ़िया काखर दियोड़ो भतीज ने, भतीज हेत करन देवे, काकोसा ने 3 दिन आंख खुले कोई नी। इण तरीके अमलड़ा कसुंबा घाले है। हाँ, हाँ। एन बढ़िया है जको बियो बणावे। हाँ। एन बढ़िया कोठे सही है, बूलिये ऊंट मां लायोड़ो, खोड़िये हमी रात रे खरीदियोड़ो, न आडी बखियों बाढ़ियोड़ो। बापो, बापो। एन बढ़िया अमल घाल। हाँ। एन सभा वे न अठीने चौधरी खेतो जी, पीतो जी, लालो जी, होमो जी, डूंगर जी, हेमो जी, सारा ही भेळा बैठा रेवे। जाज मां ढालियोड़ी। ए काली पीली जाज मां ढालियोड़ी ने होका पिए। हाँ। होका तू हरे रे लाडलो, उत्तम थारो दीन, भरी सभा में यूं फिरे, जाणे चंवरिया आयो बींद। बींद। होका तू हरे रे लाडलो, उत्तम थारो दीन, भरी सभा में यूं फिरे, जाणे चंवरिया आयो बींद। होका हरे रे लाडलो, होका तू हड़बड़ियो ने गाजियो नी गुजरात, थां बिना सूनी कोठड़ियां, पछे पछे लुगायां रो राज। राज। आछी तरे होको फिरे है। हाँ। एन हिरदार बैठा है, काली पीली जाज मां रा कालजा सो काढ़ रहा है। हाँ। एन अमलड़ा लेवे न अठीने कंवर साहब खनू निकले। हाँ, राम सिंह। राम सिंह जी। कंवर साहब रे मन रे मोई विचारियो रे बाबोसा, एन बैठा है बाबोसा रे कने हिरदार आवे, हाँ। ए चौधरी चौटिया आवे, एन फालतू है जो खर्चो करे न वो नशो करे, हाँ। नशो खराब है। हाँ। बेरे मन रे मोई नशा रे माथे बड़ी भारी एलर्जी हुए। ओहो, नाराजगी हुई। नाराजगी पूरी कंवर साहब रे हुई। तो अठीने रीस आवे आंख रे माई और हाथ डोरा पड़े लाल। और अठीने चौधरी देखियो, विचार करियो रे हिरदारा, एन ठाकर साहब री 1000 बर री उम्र हुए, एन कांटो यां रे टाळे भगवान नी भागे, पण जे दरबार बाबजी जे देवलोक हुगा, तो ए कंवर सा पाछा कदी आपणे गढ़ में ही बड़े कोई। जाजम छोड़ दे कवि है कोई। ए गढ़ में आपणे ए न सभा रा आपां है जको जांदा ही पड़। तो कंवर साहब ने जे आपां और अमलदार कर दां, हाँ। तो आपां रे इण जागा हागे ही तो है सभा रही। एन जाजमा ढाळां न कंवर साहब ने आपां एड़ा रा एड़ा अमलदार कर देवां। अरे, अरे सा। कंवर साहब रे कयोड़ो के जे मारे हामी कोई हाथ कर दे, हथाळी में घात न जे अमल हामी कर दे, तो हाथ पाड़ दूं, और हामी आंगळी करे तो आंगळी पाड़ दूं, मूंडो करे तो जीभ काढ। बड़ो भारी बांरो तप। अमल ऊं नाराजगी। हाँ। और नशा ऊं पूरी एलर्जी वे बांरे। हाँ, हाँ। तो अठीने चौधरी हिकवणिया भूंडा वे। एने चौधरी बोलिया रे, ए दूजो कीं है कोई नी, खर्चो लागां बिना कीं बात वे नहीं। तो इण जागा आपां नी बढ़िया है जको हाजरिया ऊं मिलो, एन हाजरिया ने देवां आपां खर्चो, एन लान देवां खास कोटे शाही अमल। वाह, वाह, वाह। ओ बढ़िया नागरी फिण वे ज्यूं प्यावर दूध। बस। और ला परोन पाव आधो किलो हाजरिया ने दे दियो है। ले हाजरिया, एने अके सही, बीजे सही, एन तुर्रे सही, हात तरे रा रिपिया है। हाँ। एन थने दां चांदी आळा 1000 रिपिया। मारो कहणो करणो पड़े। मारो कहणो करणो है। हाँ। हाजरियो देखन बोलियो, खमा घणी। हाँ। एन चौधरियां, जे मैं कंवर साहब रे हामी हाथ करां तो हाथ पाड़ दे। एन जबान हूँ कहूँ तो मारी जीभ काढ। देन बोलिया, उन्नी कोई बात कोई नी। और थे म्हां देवां थोने खर्चो और आप है जो कहने अमली काई। ओ भाई, हाजरिया की करिया? की करिया इने और राजा राम सिंह जी कंवर साहब ने अमल हिकाओ। कामी हरामी है। कामी और अठीने जको कहियो नी के भाई आदमी रे मन रे मांई आदमी गुण होणा चाहिए आदमी के, चातरंग चौगाळो चौ निज रो, बहु मिनतो घण रोस। रोस। ए मर्द में गुण है ने तिरिया में दोष। दोष। पण चातरंग चौगाळो चौ निज रो, बहु मिनतो घण रोस। रोस। ए मर्द में गुण है ने ए तिरिया में वे दोष। दोष। ए आदमी में गुण होणा चाहिए। और लुगाई में गुण किता होणा चाहिए के लुगाई में गुण ए होणा चाहिए के शीतल पातल मधु चलण, अल्प आहार कम रोष। रोष। ए तिरिया में गुण है ने ए मर्द में वे दोष। दोष। लुगाई री कांई है चालणा रे मांई और शरीर रे मांई और बुद्धि और शीतलता ही होणी चाहिए। शीतल और पातल और मधु चलण, जीभ पतली होणी चाहिए। सही बात। शीतल पातल और मधु चलण, धीरे चालणो चाहिए। हाँ। मधु चलण, अल्प आहार, कम जीमणो। हाँ, रोटी। हाँ सा। तने कहियो नी, पाव धान पदमणी, अध सेर धान अस्तरी और 2.5 सेर संखणी। संखणी। तो आदमी और गुण अलग बताया, लुगायां रा गुण अलग बताया है। वाह, कविराज जी, वाह, रमेश। तो अठीने आपने अर्ज करां कंवर साहब ने, अबे अमल हिकावणे वास्ते हाजरिया ने और आधो किलो प्यावर लान दूध दे दियो है। ए खास रिपिया चांदी आळा सिक्का दे दिया है। हाँ, अठीने उण टेम रे मांई अठीने और कंवर साहब ने अमल हिकावणे वास्ते हाजरियो मन में सोच विचार करियो रे, किण तरीके अमल हिकावां? किण तरीके, किण की कर लेवां? ए चौधरियों ने पूछ्यो, चौधरियां बोलो, एन जे कंवर साहब रे हामी मनवार करां तो मने इण बात रो लागे डर। तो देन बोली, यूं करो, कंवर साहब पधारे कलसिये। हाँ, लोटे। और लोटे कलसिये जावे, उण टेम रे मांई है जको उण कलसिया रे मांई, बाड़ी रे मांई थे जो बा आंगळी दूध री फेर। जो। एक है जको पहल पोत एक मासो। ले रती फूलमती, ले मासो देख तमासो। तमासो। रती भरिया हूँ हरू करजे, जको तोळो 2 तोळा तू छाड। जो। अबे हाजरियो, एन सुबह री टेम रे मांई कंवर साहब लोटे जावे। हाँ। एन उण कलसिया रे मांई है जको, एन थोड़ी सी दूध री आंगळी ले, एन उण मांई घोळ। अबे कंवर साहब जावे निपटणे वास्ते और जान पाछा आवे। एन जिते नाक टपके नस निसरे खून की नहीं लिगार, कड़का मोड़े कामणियो कद म्हारी भरतार। भरतार। के आज मरां, काल मरां, न मरां मरां हदई करां। हाँ। तीन हथाळी अमल वे तो बींदियोड़ा ही हीरा। आ उतरियोड़ो वे जणा नाक मूं पाणी पड़े, और आंख्यां मूं पाणी आवे, और पछे शरीर रे मांई है जको हरणा चालणी रोय। हाँ, उबाई ऊपर उबाई। उबासी ऊपर उबासी आवे। कंवर साहब लोठे जान पाछा आवे, एन ने वो अमल ऊग। धरती माथे पग ही टिके। पग ही टिके नहीं। बस। तो ओ है नाड़ रो नशो। नाड़। खून रे मांई रोटेशन हुवे, एन उण टेम रे मांई चंचलाई आवे, जे अमल नी लियोड़ो वे जणा बे के भाई हरणा हाले। हो रोग हाथे लाग। हात ही बीमारी हाथे लाग। है। तो अठीने कंवर साहब ने अमल हिकावे। बस। एन हुया 10 दिन, हुया 15 दिन, हुयो महीनो। हाँ। महीनो 2 महीना रे मांई बो आधो किलो दूध हो जको प्यारो प्योर जको बो कलसिया। कलसिया छाड़ दियो है। कामी रामी वे। हाँ। हिकावणिया कोई तो दे हथाळी हूं, एन दो को अमल हिकावे। हाँ। वो कोई मनवार हूं, कोई मिठियास हूं, कई थारे जेड़ो कोई पंच भाई थारे घर में तो थूं ही है। बैठो फाबो भाई। ए भाई, सभा रे मांई बैठो फाबे, ने थारे घर रे मांई भाई थारूं बत्तो तो कोई दूजड़ा भाई है कोई नहीं। उणी होबा कर कर, हाँ, एन मीठी छुरी वे जो अमल हिकाई देवे है। नशो खराब हुवे, एन अठीने उणने जको अमल हिकाई दीनो है। कंवर साहब राम सिंह जी ने अमल हिकायो, एन अठीने पूरो आधो किलो वो दूध वाह। पूरो हुयो। तैयार कर दिया रेडी। एन अठीने जान चौधरियों ने कह्यो, हुणो चौधरी साहब, एन आप जको चीज दी बा म्हां पूरी है जको बितोई। जी हाँ। तो कोई बात नी, धन्यवाद है। वाह भाई हाजरिया, वाह रे हाजरिया, वाह रे हाजरिया। अबे तू यूं करजे, सुबह है जो कलसिया रे मांई, और थारे कने बा म्हां दी बा चीज है कोई नी, क्यों अमल रो नाम लेवे कोई नी। और तू खाली लोटे जातो रहजे, और खाली बिना अमल रो पाणी ले जाजे लोटो भरन, एन सुबह आपां ने ठा पड़ जाई। अबे अठीने सुबह दिन उगो, ले लोटो और कलसिये कंवर साहब जावे हाजरियो हाथे, एन बारे फिर और बनवास हूं आवे है, एन उण टेम में थोड़ी जेज हुई है, एन कंवर साहब रे, एन पछे जको पगां रे मांई हुड़पा हालणी हरू हुई है, एन नाकां मूं आंख्यां मूं पाणी जाय लड़ियां जावे। अठीने, एन अठीने अमल उतरियोड़ो देखियो। एन अठीने ताव तेज रो, इकोंतरियो, बिलोंतरियो, हळदियो, पीळियो, ठाडियो, अटकणियो, झटकणियो, निमोनियो, गुजराती। हातूं बीमारी हाथे हुई है। एन थोड़ी देर में हाजरिया, हाजरिया। और भाई माचो, एन अठीने खास, एन हिंगलू पागां रो ढाळियो ढोलियो। ढोलियो। एन कंवर साहब ने, कंवर साहब हूता है, ए नींद आवे नी, हुड़पा हाले, एन अठीने हातूं बीमारी हाथे, अमल रो नशो, नशो, पग पड़। सूरबीर नशो। अठीने थोड़ी जेज हुई, एन कह्यो डॉक्टर लाओ भाई, कंवर साहब रे कोई तकलीफ होई है। एन अठीने आसे पासे रा अड़ोस पड़ोस हूं, एन हिरदार पूछने आवे, हुक पूछने, हिरदार पूछे कंवर साहब, कोई चक्कर पग पड़गो कठी कुंडिया में, हाँ, कोई हरदी जुकाम हेगो, कोई कारण हुयो। बड़ा बड़ा बेदिया। तो मार साहब बड़ा बड़ा डॉक्टर, हकीम, वैद, हाँ, बुलाया है। तो कारी लागे कोई। नाड़ां देखो भले गोलियां। अबे आवे जको नाड़ देखे, हाँ, एन के सा ए रे तो कोई है जो बड़ी भारी बीमारी हुई है, और कोई कुंडिया में या पग पड़गो, एन या कोई छळ चित लाग यो है। हाँ, बुलाओ झाड़ा कर। हाँ। ए नागौर बड़ा बड़ा मुल्ला बुलाया है। मोटा मोटा। बड़ा बड़ा जलवा आया है। तो राखड़िया डोरां ऊं गळो भर दियो। वाह, वाह। कंवर साहब रे आनो ही कारी लागी कोई। लागे क्यों? अबे के नी आंबा तणी रे वाण अमलियों भागे नहीं। भागे नहीं। अबे अमल री पीड़, हाँ, एन में दवाइयों तैयार केरा वे। दवाई तो खास वे। खास अमल री बात, दवाई तो अमल ही देवे जो तैयार हुवे। कंवर साहब ने आ ठा नी के भाई म्हारे हाँ, अमल हिकाई। अमल ही। हाँ। अबे अठीने और कंवर साहब देखन बोलिया रे, कंवर साहब ने चेतो नी, ठाकर साहब बाबो सा देखन बोलिया रे, भाई नी है तो दूसरी ठौड़ उड़ी दवाई लावो, कोई डॉक्टर बुलाओ, बड़ो डॉक्टर बुलाओ। एकाएक कंवर साहब बेदिया बुलाओ। तड़पा तोड़े हुयो कोई। अबे कोई चीज रो पतो लागे नहीं। एन अठीने अगला हुकुम ने चौधरी आपस रे में एक दूजा रे हामे डोडा मुळकिया है। हानिया देन देखन बोलिया रे, हालां आपां ही हुक तो पूछ न आवां। कंवर साहब है। के नी जाग जाग नगरी रा राजा है। अबे अठीने हिरदार। हगळा खाते, अर खेतो जी, पीतो जी, हामो जी, डूंगर जी, चौधरी हगळा हुया पीर। ए आछा पोथिया बांध्योड़ा है। अर गळा रे मोय आछा रुमाल लखायोड़ा है। अने जाफरा हाथ रे मोय होको लियोड़ो है। अन जार कंवर साहब रे माचा रे पिलंग रे खने बैठ। बैठ है। कंवर साहब, कंवर साहब। कंवर साहब ने चेतो नी, राफा मूं पाणी जाय। ए नड़ने है जको कंवर साहब तो। नाक झरे आंखें मूं पाणी। हाँ, नाक टपके नस निसरे खून की नहीं लिगार। कड़का मोड़े खामणियो कद मारी भरतार। भरतार। अबे राणीवास रे मांय हगळा ने अडीके के कंवर साहब रे हुयो कांई। अन कोई आन सुख रा हमचार केवे तो अपनी नेछो आवे। थोड़े ने चौधरी बैठा देन बोलिया, ठाकर साहब, अन आप रे बाबोसा वो कंवर साहब है आपरे एकाएक। कंवर साहब रो लागे डर। नीतर म्हां है जको एड़ी दवाई देवां, अन हमार कंवर साहब ने तैयार कर देवां। देख बोलिया कंवर साहब ने। अरे बेटा बापा, देश देश रा बेदिया बुलाई लिया, देश देश रा नाड़ी बेद बुलाई लिया। है जणा देवो कनी। अन एड़ो थारे कने इलाज है, जणा हात ही होळे ही गुना माफ है। हाँ। अन करो इलाज। करो। अरे मोरड़ो इलाज भारी है। भारी। बोलो, केड़ो इलाज? कंवर साहब री कर ले। अरे कंवर साहब रे कयोड़ो है के हामी जबान ऊं के जीभ कढाई दे। हाँ। और हाथों के तो हाथ बढ़ाई दे। कंवर साहब रो लागे डर। कंवर साहब हुता हुता बोलीजे नहीं, हाँ। हुता हुता हुणे। हुणे। कंवर साहब रो डर लागे नहीं, एक रत्ती, ले रत्ती फूलमती, ले मासो देख तमाशो। एक जे छदाम एक देवां अमल, तो इणूं है जको हातूं रोग मिट। हाँ, 100 दवा री दवा है। दरबार बाबजी देख बोलिया के हुकम, तैयार हुवे जणा कोई बात नहीं, 100 दवा री दवा है। तो इणमें कंवर साहब की कह कोई बीमारी में जहर ही पीणो पड़े। अन ने कंवर साहब हुता हुता सैणक सैणक, हाँ लेवे अन हुणे। अन ने बढ़िया है जको चौधरी देन बोलिया, हाँ चौधरिया, अन खेतो जी पीतो जी बोलिया, सा यूं करो, अन वो थारे कने चांदी री बा डबड़ी बार लाओ। खास कोटे सही मार सारे कने अमल। खास खेजड़ली मूं लायोड़ो। अन बढ़िया दूध प्यावर। अन बढ़िया दूध ने लेबर और चांदी री बाटकी। कोटे सही। अच्छा, अबे खास और चांदी री ले बाटकियां और बढ़िया है जको लियो बियो रूरो, ए जाणे माखण री लुबकी वे ज्यों। और खास री ले बढ़िया चांदी री बाटकियां, अन उणे मांय तोला दो एक नाखियो। खास कोटे सही अमल नाख, अन आंगळी मांय फेरतो ही मावो है जुम्बो। अन वो है जको अमल गाळ ने हथेली में ली तो मार साथ जाणे आंगळियों मूंगों री फळियां। अन हथेली रे मांय ठहरे अमल। अन खोबा रे मांय देखे तो एक खळ अमल रेवे। कंवर साहब रे दे लारे गुद्दी लारे हाथ। अन करिया बैठ। कंवर साहब रे अन पेट करे गड़बड़, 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 क्यों के भाई हाथ रा जगह छोड़। गळियोड़ो मतीरो करे। गळियोड़ो मतीरो करे। हाँ। अब उण टेम रे मांय कंवर साहब ने दियो एक हथेली। कंवर साहब कयो रे नी लूं, अन मैं इण चीज रो नाम लूं कोई नी। अरे आ दवाई, दवाई। 100 दवाई री आ दवाई है। लेजो ही मत। लेजो ही मती भले। आज, आज। एक हथेली दियो, दियो दूजी हथेली, दियो तीजी हथेली। हाँ, अरे मालणी वालो चोगो। अन चोगो मालणी वालो दे दियो है। तो मार सा अमल 18 सांस में उगे। वाह, वाह, वाह। अन कानां में चिड़ियां कमेड़ियां कोयला टहूका देवे। कच, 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 कच। अन क्यों पूछो बातां है जको तो नाड़ रो नशो है। अन अमल उगो 18 सांस में, अन आंख रे मोय हाथ डोर हाथ पड़ना रोई। कंवर साहब कर खेंखारो बैठा हो। अन कंवर साहब करियो खेंखारो, हाँ। देखियो अठी अठी। हाँ। तो अड़ने नीचा आसण लगायोड़ो, घासियो बिछायोड़ो, बाबो सा बिराजिया, हाँ। अड़ने चौधरी खेतो जी, पीतो जी, राण जी, मार सा, सारा बूझी अगले बैठा है। हाँ। अन कयो रे बड़ा आदमी, अन मैं अड़ने जको माचा रे माथे चढ़ियोड़ो बैठो। हाँ। अन आप अगला बड़ा बड़ा मारू जको आप नीचा बैठा। कंवर साहब तो बेमार। अन मैं, अरे कंवर साहब, आपने थोड़ो कोई कुंडिया में पग पड़गो। जको पाड़ला मुड़के कुंडिया में तो पग पड़े ही, क्योंकि चौधरी वारो हाल लागोड़ा जो मोटोड़ो कुंडियो। मोटोड़ो कुंडिया में पड़ियो। अब कंवर साहब माचा उतरिया नीचा, अन बातां करणी हरू करी तो लारे 6 महीना पहले री बातां। हाँ, याद। अमलू आवे याद। याद। अन बातां कहणी हरू करी। अन उण टेम रे मांय देख न बोलिया, चौधरी कयो, हुणो दरबार बाबूजी, कंवर साहब हुवे चाहे राजी चाहे नाराज, ओ आपने नशो करणो ईज पड़ी। लागू है को शरीर। क्यों? क्यों उणने कोई है? मैं सो आज लेवां कोई काल। हाँ, कंवर साहब नटो मती। अरे कंवर साहब नटो मती। तो मैं कदे इणने नेड़ो ही गियो कोई नी, कदे चाखियो ही कोई नी। हाँ। देखो जकां रा मायत लेता, जकां ने बेटों ने लेणो पड़े है। हाँ। और ओ थाने लेणो पड़ी, इणूं थारे जको शरीर तैयार रही, जको आप है जको अमल रो थाने नशो करणो ईज। खास कोठे से अमल लिया है। हाँ। और महल रे मोय आपरा बैठा, जाजम ढालियोड़ी। हाँ। अर सुबह हाजरियो आगे राख दियो है। हाँ। अन हाजरियो बढ़िया अमल रो कटोरा में गाळे है। अन बढ़िया है जको मालवाण तमाकू लायोड़ी। हाँ। और बढ़िया है जको कलाव रे बेरा माथे निपजियोड़ी। वाह। और बढ़िया है जको तमाकू बणायोड़ी। हाँ। मालवाण तमाकू। हजार चोट लगा। और हजार चोट देन बढ़िया तमाकू बणायोड़ी। वाह जी। और आपने अर्ज करूं वाड़ने, अन खास वो कोठे सही अमल लान मेल दियो है। अबे हाजरियो रोजीना तोळो, 1.5 तोळो, 2 तोळा, 3 तोळा, न अबे वो मावो चबावणो हरू करियो। बत्तो, बत्तो, बत्तो। कंवर साहब धीरे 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 रोटी कम कर। ये अमल रो नशो। अबे वो अमल रो नशो है जको सुबह री और रोटी जीमे, दूसरे दिन शाम रा जीमे तो जीमे, अन अमलदार रो देखो यहाँ, अन पतला पतला पग हो जावे है, अन मीट आवण लाग जाए, अन अमल रे नशे में हूता रहवे है। अमलदार बीरा चारूं पल्ला। अमलदार बीरा थारा चारूं पल्ला पीळा, थने कांई ठा बाई, तू जुगतो आयो रे भाई। भाई। अरे, अरे, राव जी, रामेश्वर जी। अरे अमलदार रा नशा, अन अमलदार रा है जको कोई विचार देखता ही ठा पड़। ये है। तो आपने अर्ज करूं, हाजरियो इणे एक भांत रो जको हवा पाव रो नशो चाढ़ दियो है, हमें कंवर साहब काळा पड़न। कंवर साहब रो चेहरो काळो पड़गो है। अन खून दौड़ो करणो बंद वेगो है। हाँ। अन आपरा सुबह हूँ शाम तक, अन शाम हूँ सुबह तक हूता ही रहवे। नशा में ही। नशा में रहवे। वाह जी वाह। तो अणने हाजरियो अमल गाळ देवे, तो अणने बेने जगावे उण टेम ही वो जागे। हाँ। कंवर साहब जागे, नीतर नींद जागे कोई। हाँ। हाजरिया रे खने एक पलास जम्बू रो लियोड़ो। हाँ। उण जम्बू रो पसवाड़ो में खांचे, खांचे। अन आंख खुलता ही के हाजरिया अमल। अमल। अन आगे हवा पाव रो कटोरो भरियोड़ो, अन लिजान देवे न चट ट ट ट पिए। बार बैंड पर। अमल लेता ही और के हाजरिया होको। होको। ता खास तीन बरे तोड़िया रा, मींगणा रा चिलमिया बणायोड़ा। बढ़िया होको चाढ़ियोड़ो। मालवाण तमाकू चमड़पोस रो होको। अन होके री एक सट, दो सट खांचे। हाँ। अन पाछा नशा रे मांई है जको माचा माथे गुड़ जावे है। अणने 6-6 महीना हुया है, घरां रे बा कंवर साहब नी, कंवर साहब रे बिना घर नहीं। घर नहीं। तो अणने अन 12 महीना, 2 साल, 4 साल इण तरीके चाल गया है। शरीर रे मांई वो नशो पूरो फैल गयो है, रग रग में। रंग लागो तो इणे एक भांत रो रग रग रे मांई नशो फैलियो है। अन अणने बाईसा, एक ही बाईसा जको राजकुमार बाई। हाँ। राजकुमार बाईसा परणायोड़ा कोठे। कोठे। आपोंरे अठे ज्यूं बाजरी है, माठ है, गवार है, जकां रा लाठा लेवां। हाँ। जिण तरीके उण जागा कोठे ठाकर साहब सरदूल सिंह जी। अच्छा। लाठो लाठे अमल। अमल। अमल री खेती वे। अमल री खेती वे। अन बिण जागा राजकुमार बाईसा एकाएक बैन। हाँ। और राजा राम सिंह जी रा बाईसा बठे परणायोड़ा कोठे। कोठे। अन अणने एक दिन रे समेरे मोय हाथे हाजरिया कामदार। अच्छा। अन बाईसा पीर पधार गया है। हुया एक दिन, हुया दो दिन। हाँ। अन बैठा बैठा ने बाईसा ने राजकुमार ने याद आई। हाँ। के और इता 2-4 दिन हुया आया ने। हाँ। भाई साहब ने देख्या कोई नी। कंवर साहब राम सिंह जी रा दर्शन हुया नी। हाँ। और राम सिंह जी कठे गांव गांव उतरे गियोड़ा है। भाई दिखे ही कोई। भाई दिखे ही कोई नी। हैंग दिखे। अन अणने माता जी बाबू देखन बोलिया, हुणो बेटा, अन उने कहिए कंवर साहब राम सिंह जी नशो करण लागा। हाँ। अन नशो ही तो जबरदस्त करे है। सुबह अमल लेवे, हाँ। जकां रा शाम रा पाछी टेम हुवे हाजरियो जगावे जणा ईज। वही बड़ा जम्बू रहूं, अन वो ही जम्बू रो चामड़ी खांचे, जणा जागे। जणा जागे और जागे कोई नहीं। तो माता जी और भाई साहब रा दर्शन करां, भाई साहब हूँ मिलां। हाँ, भाई तो मिलणो तो पड़ी। तो भाई जी, भाई साहब हूँ मिलो जणा मिलो पहला हाजरिया हूँ। हाजरिया हूँ। हाजरिया रे मन में हुई, जणा ही वो मिला। ई जागे कोई। थे जणो सीधा ही जावा लागे, कंवर साहब हूँ बात करना। नशा है। बे तो नशा रे मांई है, बेने कोई चेतो ही है नी, आंख्यां मीच्या हूता जणे 6 महीने रो बीमार वे जो। हाँ, नशा ऐसा कीजिए जैसे आप जणा कह्यो है, हाँ, के आदमी रे कांई है कह्यो के शीश बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदो सूनो। हाँ, ज्ञान बिना कोई आदमी रे कने ज्ञान होणो चाहिए, बेरे मांई ज्ञान हो कोई नी। ज्ञान वे कंवर साहब में, तो ही तो नशो करता कोई। जे हाजरियो मांडवाणी थोड़ी ही कवे। हाँ, मन हो ले। ले रतीक फूलमती, ले मासो देख तमाशो। तमाशो। तने कह्यो है के शीश बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदो सूनो। सूनो। कुल सूना बिना पूत, पात बिना तरवर सूना। तरवर सूना। गज सूना बिना दंत, हंस बिना सरवर सूना। सूना। गटाज सूनी दामणी, बेताल राव के सुण विक्रमा, घर सूना बिना कामणी। कामणी, लुगाई बिना घर काम रो। लुगाई बिना घर हूनो लागे। हाँ। अर काम रो है कोई नहीं। जणा कह्यो है के भाई, तारा की ओट में चांद छिपे नी, सूरज छिपे नी, घन बादल छाया। छाया। के जंग मंड्या रजपूत छिपे नी, दातार छिपे नी, घर मंगजणा आया। मंगजणा आया। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, पूठ दिखाया। दिखाया। के जोगी का भेख अनेक करो तो कर्म छिपे नी, भभूत लगाया। अच्छा, वाह राव जी रामेश्वर जी। तो उण टेम रे मांई कह्यो है के शीश ने खोवे रैण, ज्ञान ने हिरदो खोवे। अच्छा। अरे कुल ने खोवे पूत, पात ने तरवर खोवे। खोवे। गज ने खोवे दंत, हंस ने सरवर खोवे। गटाज खोवे दामणी, बेताल राव के सुण विक्रमा, घर ने खोवे कामणी। कामणी, लुगाई दो तरह री है। तो आदमी कवि लोग कह्यो है। अच्छा। के भाई शिष्य और शिष्य दो हुवे। हाँ। शिष्य तो हुवे गुरु रे चेलो, चेलो। शिष्य नाम केवे चंद्रमा ने। चंद्रमा। शिष बिना सूनी रैण और ज्ञान बिना हिरदो सूनो। आदमी रे मांई ज्ञान होणो चाहिए। जरूरी है। तो अड़ने पाछो कवि लोग कह्यो कि शिष ने खोवे रैण, ज्ञान ने हिरदो खोवे। हाँ। और कुल ने खोवे पूत। पूत। पुत्र वे। हाँ, पुत्र बिना घर सूनो है। एक ही पुत्र वे। कुमाण। अन वो ही कुमाण हुवे, तो हात पीढ़ी दाग लगाई। शिष ने खोवे रैण, ज्ञान ने हिरदो खोवे, ने कुल ने खोवे पूत, के पात ने तरवर खोवे। पत्ता ने तरवर क्यों खोवे? के उदय लागे, दमक लागे जड़ां में, जणा ऊपर पत्ता खिलणा। पात ने तरवर खोवे, गज ने खोवे दंत, हंस ने सरवर खोवे। हंस है, हंस किने के, के सरवर केवे नाडी है, तालाब है, समुद्र है, जका रे मांई पेड़ पौधो है, पीपल बड़ वे, जको नी वे, हाव हूको वे, तो उणमें एक भेड़ है, बकरी है, एवड़ है, दूजो तीजो कीं नी रेवे, जणा सूनो वे। जणा उण टेम में अन अधरे बिचूं पाळ फूटे, जणा पाणी ठहरे कोई नी। पाणी नी ठहरे, जणा उणने कहने के शिष ने खोवे रैण, ज्ञान ने हिरदो खोवे, कुल ने खोवे पूत, पात ने तरवर खोवे, के गज ने खोवे दंत, हंस ने सरवर खोवे, गटा ने खोवे दामणी, बेताल राव कह सुण विक्रमा, घर ने खोवे कामणी। कामणी। घर में लुगाई हुडकी डुडकी, माँ खेरी माँ, ओलीतरा, गुंगलो री मासी, टीनो री बुआ आवे, हाँ। हात पीढ़ी ने दाग लगाई। कड़ो घर हंचेड़ो वे। हाँ, हंचेड़ो वे तो गमाई दे। और एक घड़ी भला मायतां री आवे, हाँ, जको कुल ने तार चानणो कर दे। चानणो कर दे। वाह जी वाह। तो अड़ने कंवर साहब रे घरे अन राणी साहब है, बेने तो ज्ञान हो कोई। हाँ, कंवराणी ने ठा। कंवराणी ने जे ज्ञान वे, तो कंवर साहब ने तो नशो करने कोई। बे इता हा कोई नी। हाँ। अब बाद रे मांई कांई विचार करियो अड़ने, अन दूसरे दिन भाई साहब कंवर साहब हूँ मिलने जावे। हाँ, बहन भाई हूँ मिले। बहन भाई हूँ मिले कंवर साहब राम सिंह जी हूँ। अच्छा। अन जान हाजरिया ने कह्यो, हाजरिया, हाजरिया। कंवर राम सिंह ने जगा, जो बहन भाई बातां। अबे अड़ने हाजरियो, अन बढ़िया लियो कटोरो। हाँ। अन कटोरे रे मांय हवा पाव नाखियो है दूध अमल। हाँ। ओ खास कोटे सही। वाह। बाई जी लाल बैठा राजकुमार देखे। हाँ। अमल ने बढ़िया गाळ। हाँ। अठीने हाजरियो 12 साल रे मोय हाजरिया री अमल है जो हाथों चढ़ यो है, आ है, हुको उन्नी कोनी रहण। अब अठीने है जो अमल गाळ परो। हाँ। और बाद रे मोय चाढ़ियो होको। होको। होको चाढ़। हाँ। एन बाई जी बैठा देखे है। हाँ। एन ऊपरे खूंटी रे मोय लियो जमूरो। जमूरो। ले जमूरो, एन पसवाड़े रे मोय खांची चामड़ी। चामड़ी। एन कंवर साहब री आंख खुली तो आंख रे मोय हाथण डोरा पड़े। वाह। जाणे काळो गोरो भैरू लड़े। हाँ, हाँ, हाँ। अब उण टेम रे माई एन आंख खुलता ही हाजरिया अमल। हाँ। हुकम त्यार। त्यार, पहलो। कटोरो पहलो दियो है। एन कंवर साहब चा ठ ठ ठ पी। हाँ। और हाजरियो वो कटोरो लियो न कह्यो, हाजरिया, होको। होको, हुकम त्यार। होको चाढ़ियोड़ो। हाँ। फट देती रे होका री दो सट खांच, हाँ। एन पाछा पोढ़ण लागा। हाँ। एन उण टेम में हाथ जोड़ बहन है जो खड़ी होई। घणी खमा बड़ा भाई साहब ने, घणी खमा बड़ा भाई साहब ने। हाँ। तो बासा आपने अर्ज कराण ने, एन आंख पाछी नींद लेवण री टेम हुई है। हाँ। एन कंवर साहब देन बोलिया, बाई कुण, राजकुमार? हाँ। हाँ भाई साहब, कद आया थे? आवने कोई है भाई, 2 दिन, 4 दिन हुया है। हाँ। एन याद आई, मैं कह्यो भाई साहब हूँ मिलिया कोई नी। हाँ। भाई साहब हूँ दो घर भीतरी बातां कर लेवां। तो उण टेम रे माई अमलदार रे मन में कांई वे, केड़ो ही अमलदार है, छोटो हो न चाहे मोटो, अमल ले ही चाहे डोडा पी, अमल लेवणियो के ई बाई जी, अमल हकरो नी आवे। डोडा लेवणियो के ई भाईड़ा, डोडा हकरा नी मिले। केड़ा ही जे खास कोठे सही, केड़ा ही काचिया, केड़ा ही फीकिया, केड़ा ही चीराळा, केड़ा ही आ जाई, बढ़िया हूँ बढ़िया, तो ही के ई भाईड़ा, डोडा हकरा को मिले। क्यों? उण अमलदार री नीति बा रेवे के अमल हकरो कोई। हगड़ो वे। हगड़ो वे तो या ही के ई भाईड़ा, हकरो को नीत उण अमल मूं जा कोई। देन बोले बाई जी, और बात तो घणी बढ़िया है। अमलदार होगा, एन अमल हकरो कोई नहीं। अरे भाई साहब, भला होच करिया। थारे एकाएक मैं बहन, एक ही थे म्हारे भाई। कोई बात नहीं, आपां रे कोठे अमल रा लाटा लाटा, कूंठलां रे भराव ढिगला लागोड़ा पड़िया है। हाँ। तो बठे हाल जाओ। हाँ। तो मेरे मन में आ नी रे, मैं बहन रो कीकर खाऊं। हाँ। क्यों? अमलदार हैगा। अमलदार रो जीव है। अमलदार ही कई तरह रा हुया करे। एक तो अमलदार, एक अमलदार हुए, केड़ो ही मन रे मोय विचार करे के भाई, बहन रो आपां कीकर लेवां, तो नेड़ी चूक अमलदार हुई, घणो ही तो चढ़ जाई कर जे, तो उणने भले बहन वो, बामण वो, हाथ वो, उणने किने खाव तो हमको आवे कोई। अमलदार पर समझदारी रे। समझदारी रे कोई। बाकी अमलदार तो घणा करे। नहीं तो अमलदार एड़ा वे, जको आपने इधर में कह्यो नी, चातरंग छोगाळो, चोनिज रो, वो मिनतो घण रोस। ए मर्द में गुण है ने तिरिया में दोष। तो आदमी तो है नी चातरंग और छोगाळो, छोगाळो किने कहवे? चाहे कपड़ो रिपिये मीटर रो ही वे, आछो नायो धोयो वे, उण आदमी री है जो देख तो ये आदमी री परीक्षा कर। हैंग अमलदार हीरका। अमलदार अगला हीरका कोई। पण वो ज्यादा अमलदार डेढ़ी चूक हो जाई, उणने खावनी डेढ़ी चूक। डेढ़ी चूक होगा। हवा पाव रो नशो होगो। एन अड़दे उण टेम रे मोय कोई विचार करियो, बाई सा ने कह्यो, कोई बात नहीं। हाँ। हाल जाऊं बाई जी। लाटा लाटो। और सुबह आछो पंदड़ियाणो रथ जोताई दियो है। वाह। एन रथ रे मोय कंवर साहब ने हाण दिया है। एन हाजरिया ने ले लियो हाथे। दो चारे। अबे हाजरियो हाथे, एन रोजीना गाळ गाळ, गाळ गाळ हाथा चढ़ यो है।